सर के साथ सप्तक बनाएंगे। कुल मिलाकर 13 सर है। अ से अनार, अ से अनार, अ से अमरुद, अ से अमरुद, अ से अनानास, अ से अनानास। आ से आम, अ से आम, अ से आलू, अ से आलू, अ से आक, अ से आक। ई से इमली, ई से इमली, ई से इडली, ई से इस्त्री। ई से इक, ई से इक, ई से ईश्वर, ई से ईश्वर, ई से ईसा, ई से ईसा। ऊ से उल्लू, ऊ से उल्लू, ऊ से उदय, ऊ से उदय, ऊ से उपहार, ऊ से उपहार। ऊन से ऊट, ऊ से ऊट, ऊ से ऊन, ऊ से ऊन, ऊ से उज्जा। री से ऋषि, री से ऋषि, री से रीतु, री से रीतु, री से रीन। ऐसे एक, ऐसे एक, ऐसे एरी, ऐसे एरी, ऐसे एक्तरा, एक्तरा। ऐ ऐसे ऐनक, ऐसे ऐनक, ऐसे ऐतिहासिक, से ऐतिहासिक, ऐसे ऐसाज्जा, ऐसे ऐसाज्जा। ओ से ओढ़ना, ओ से ओढ़ना, ओ से ओखली, ओ से ओखली, ओ से ओठ। ओ से औषधालय, ओ से औषधालय, ओ से औरत, ओ से औरत, ओ से औषधि। अंग से अंगूर, अंग से अंगूर, अंग से अंगूठी, अंग से अंगूठा। आह से खाली। आज हम जानेंगे हिंदी व्यंजन। व्यंजन कुल मिलाकर 36। हम व्यंजन से शब्द बनाएंगे। क से काकतुआ, क से केला, क से कौवा, क से काकतुआ, केला, कौवा। ख से खरगोश, ख से खजूर, ख से खाता बही, खरगोश खजूर खाता बही। ग से गाय, ग से गजर, ग से गधा, गाय गाजर गधा। घ से घोड़ा, घ से घर, घ से घंटे, घोड़ा घर घंटे। अंग से खाली। च से चम्मच, च से चांद, च से चाबी, चम्मच चांद चाबी। छ से छतरी, छ से छिपकली, छ से छत्र, छतरी छिपकली छत्र। ज से जहाज, ज से जीराफ, ज से जूते, जहाज जीराफ जूते। झ से झाड़ू, झ से झरना, झ से झंडा। यहाँ से खाली। ट से ट्रक, ट से टमाटर, ट से टोपी, ट्रक टमाटर टोपी। ठ से ठुमके, ठ से ठेला, ठ से ठंडा,
ঠুমকে ঠেলা ঠন্ডা ড ডসে ডলিয়া ডসে ডমরু ডসে ডব্বা ডলিয়া ডমরু ডব্বা ঢ ধসে ঢোল ধসে ঢাকন ধসে ঢাল ঢোল ঢাকন ঢাল না নসে খালি খালি ত তসে তোতা তসে তরমুজ তসে তরমুজ তসে তিতলি থ থসে থালি থসে থলে থসে থার্মাস থালি থেলা থার্মাস দ দসে দাঁত দসে দীপক দসে দুধ দাঁত দীপক দুধ ধ ধসে ধান ধসে ধনুষ ধসে ধনী ধান ধনুষ ধনী ন নসে নারিয়েল নসে নারিয়েল নসে নাপ নসে নদী প পসে পতঙ্গ পসে পতঙ্গ পসে পুস্তক পসে পানি ফ ফসে ফোন ফসে ফল ফসে ফুলদান ফোন ফল ফুলদান ব বসে বট বসে বিল্লি বসে বত্তখ বট বিল্লি বত্তখ ভ ভসে ভেড় ভসে ভালু ভসে ভারত ভেড় ভালু ভারত মা মাসে মোর মাসে মছলি মাসে মেনা মোর মছলি মেনা জ জসে জত্রি জসে জাক জসে যোগী যাত্রী জাক যোগী র রসে রাজহংস রসে রেডিও রসে রাজা রাজহংস রেডিও রাজা ল লসে ললাট লসে লড়কা লসে লকড়ি ললাট লড়কা লকড়ি ব বসে বৃক্ষা বসে বন বসে বর্ষা বৃক্ষ বন বর্ষা সসে শের সসে শিক্ষক সসে সাহাত শের শিক্ষক সাহাত সসে ষটকোণ সসে ষটভুজ সসে ষটযন্ত্র ষটকোণ ষটভুজ ষটযন্ত্র সসে সেপ সসে সাবুন সসে সাঁপ সেপ সাবুন সাঁপ হ হসে হোঁট হসে হাতি হসে হলদি হোঁট হাতি হলদি খ খসে খমা খসে খত্রিয় খসে খমতা খমা খত্রিয় খমতা ত্র রসে ত্রিশূল তসে ত্রিশূল রসে ত্রিভুজ গ গসে জ্ঞান গসে জ্ঞানী গসে বৈজ্ঞানিক